एक वो मैं आपने बतावा था, शायद बताई नहीं होगी मन्ने। बस्ती राम का एक भजन है जिसमें कईयां ने तो बटेऊ लगा रखा है, बटेऊ, और वो है बटोई। बटोई माने बाट चालणिया, राह गे। उसमें के के चीज बता रखी है, एक थोड़ा मेजरमेंट सा बताऊंगा, थोड़ा नमूना सा बताऊंगा। मेरे गुरुजी गाया करते, गाता तो मैं भी था इसको, लेकिन ये सारी चीज उपलब्ध हो कोनी, जिसमें फिर रह गया। सोच समझ कर ठहर बटोही, जगह नहीं आराम की। सोच समझ के ठहर बटोही, जगह नहीं आराम की। रागी भाई, इस गांव में मत डटिए, यदि ये चीज ना है तो। के के होणा चाहिए नगरी में? जिस नगरी में ब्राह्मण ना हो कर्जदार का, जामन ना हो गाय भैंस का, ब्यावण ना हो चैत सुरंगा, सावण ना हो घरत घणे का, लावण ना हो गोविंद के गुण गावण ना हो, सुहे सोसनी दामण ना हो, गुणी जनों का आवण ना हो, वो नगरी किस काम की। सोच समझ के ठहर बटोही, जगह नहीं आराम की। बहुत पुराणा तर्क है, पुराणी चीज है, बोली चीजें हैं जो तो बता रखी। अच्छा, ये पूरा की औरां ने मत कह दियो साला ये। मैं तो ये भी पूरी, मैं तो पूरी भी कर दूंगा। जिस नगरी में बोणी ना हो, बोणी करे ना कोई भी, कुछ भी बेचणिया। जिस नगरी में बोणी ना हो, चौक चौतरा कोणी ना हो, बुढ़िया चरखा पूणी ना हो, मेहंदी की बेजोणी ना हो, नित की प्राप्ति धोणी ना हो, यज्ञ हवन की धोणी ना हो, कोई धर्म के थूणी ना हो, वा नगरी किस काम की। जिस नगरी में सरदार ना हो, कंवर तुरंगी सवार ना हो, चतुर चौधरी चमार ना हो, खेती क्रिया का व्यापार ना हो, न्हाणे को जल की धार ना हो, किसी से किसी की तकरार ना हो, सूर सुअर खर कुम्हार ना हो, वेद मंत्रों का ना हो, वा नगरी किस काम की। जिस नगरी में भाना ना हो, भाव और न्याय, जिस नगरी में न्याय भाना हो, पांच पंच का थाणा ना हो, घोड़े बैल को दाणा ना हो, अतिथि को कोई ठिकाणा ना हो, गुणी जनों का आणा ना हो, गोविंद का गुणी जनों का आणा ना हो, पांच पंच का थाणा ना हो, बस्ती राम का गाणा ना हो, वा नगरी किस काम की। घणे बहुत साल हो गए मन्ने गाए भी, गुरुजी बहुत गाया करते, लेकिन ये मेरे को कहिए, मुरारी लाल को तो पूरा याद भी है, याद तो मेरे भी है, लेकिन शायद ये जो एक कली है ना, ये पांच कली हैं। जिस नगरी में सरदार ना हो ना, ये कली बहुत बड़ी कली बन गई है, तो शायद दो कलियां की मेरे याद है।